साले का करबे यार? हेलो। हाँ, पारसिवनी के जम्मो महतारी मन ला, भैया मन ला, लइका मन ला, जम्मो झन ला सूचना हे। तरिया में, डबरी में, धरसा में, सड़क में बहिर बट्टा करना मना हे। अरे। हो। वो दे, वो दे, वो दे, कतनो कहात हों तभो ले देखत हस, काकर घर के बहू हे रे? तुम्हर घर के? बइठे, देखत हस, लाइन से बइठे हे। तुम्हर घर के थे रे? समझ नहीं आत हे, कतनो मैं हाक पारत हों, रोज पारत हों तभो ले। आय, समझ नहीं आत हे। काय पारे हस? मंत्री आत हे, स्वागत में करे, तइसे बइठे हे। काय पारे हस? समझ नहीं आत। का खा रहे कोन जनी? तरिया डहर गेंव ते गरम गरम, गरम गरम मारे हे का? सरकार कतनो कहि डरिस, फेर तुमन ला नहीं लागिस? का? कतनो पैसा खर्चा कर डरिस तुमन बर। काय करिस हे? कम मानहू। काय करिस हे? हमर पोके बर बना हे। अउ का करिस हे? काला बनाइस हे? अरे, रद्दा रद्दा म हाँकथो, शरम नहीं आय? अउ का करिस कथस? काला शरम लागिस जी? जवान जवान हो, भुसुंडा भुसुंडा हो, तरिया पार में बइठे हो, मोला शरम आ गे। त हो, तोहरा उसने। हाँ, एक अउ सूचना हे। हाँ, माई लोगन बइठी, तेखर 2000 दंड। अउ? डउका लोगन बइठी, तेखर 1000 दंड। काबर? अउ 0 से 5 वाला मन बइठी उमर के मन, ते मन 101 रुपया। ओ। एती आ, एती आ। काय गा? ये तो मार मार के हाक पारत हों, तो सुनावत नहीं हे वो। का हाक पारत गा? आय? का हाक पारत हे? कोनो गली में गे रहे होबे तो घर के महटी में हाक पारे हों। कइसे नहीं सुनेन गा? आय? कइसे नहीं सुनेन? कइसे नहीं सुने? अब सुन ले। माई लोगन ते बहिर जाथे ते कहाँ जाथे तू? बहिरे तो जात हों गा, कहाँ जाहूँ? ये तो रोज उलझथे, रोज उलझथे। जब ले देखत हों तीजा ला आए, तब ले उलझथे। कइसे वो? त खाबो तेला कहाँ करबो? खाबे तेला त कइसे वो? सरकार तोर घर में शौचालय नहीं बनाए हो? बना हे। आय? त बनाए त वो बइठे बर बनाए हे, त कइसे वो? काकर बर बनाए हे? ठीक, वो बइठे नहीं भाए गा। बइठे नहीं भाए? हाँ, बस्साथे बिक्कट। वाह। हाँ, वाह, बने कहाथस। बिना बहिर करे बस्सा जाही का? नहीं बस्साही जी। वो सुक्खा बस्साही? वाह। अरे बस्सात होही त ओमे रंग रंग के डारे का हे, फिनाइल विनाइल, ओला डारे करे ना वो। अइसे का, ओला डारे में नहीं बस्साय? कइसे बस्साही? अब वो तो उलदे ते भाग के अंदर में निकल। वो बता लागथे, तुम्हर टीवी में समाचार देथे। अउ का कहत रहे गा? आय? अउ का कहत रहे? अरे माई लोगन मन, हमर पंचायत हा, हाँ। पारसिवनी वाला मन हा, दंड 2000 रखे, समझे? लिखित हे, लिखित। माई लोगन मन बर, अउ डउका लोगन मन बर 1000। त माई लोगन मन बर कइसे जादा रखे हो गा? जादा ये पाय के रखे वो, तुम्हें समझ नहीं आय? आय? या, या, या। ए, बैठ, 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 हाँ? माई लोगन ह लोटा ल धरे हे, त ये साले करसा धर के हाथ में। वो तक में धोवत हे रे। अब ओतनी पानी ल संडास में डारतिस त गप ल निकलतिस। अरे, ये तक पानी में तो धोबे रे। तक तो नहीं दिखा तो राखी रे। हाँ? अबे, तोर घर में वो दिन संडास बनिस नहीं रे? तोर घर में वो दिन संडास बनाए बर पैसा दिस सरपंच हा। हाँ। आय? अब बने बनाए के बाद में घर में काबर नहीं बिठाबे? अरे सरपंच जी से। मोर घर के दुख ल नहीं जानस। कइसे हो गे रे? त कइसे हो गे? साले सब घर दूरिहा दूरिहा में बना दिस, हमर घर तीरे में बना परे। का तीर में रे? समझे कर ना जी। एक तो घर में बहू बेटी आ गे हे, अउ कइसे घर में ते बइठबे ते साले पसंद नहीं आय ना। अरे तो बहू बेटी से का करही होत रे? सबो के घर, घर में बने। का? वो शौचालय हे। सबो झन के घर में बने, हमर हर रंधनी खोली कर बने। त रंधनी खोली कर बने त का हो गे बे? कपाट ला बंद करके नहीं बइठते बहिर रे? अरे, अरे मोर से नहीं जमे रे मोर बाप। बहू ह घर में हवे, नवा नवा शादी करे हे येसु। त नवा नवा रे, ते घर में बैठबे, त बहू घलो उसने बैठी नहीं रे। अरे, ये कोतवाल नहीं होता त माँ कसम तो कुचर डरतेंव मैं। अबे, त ते बहिरी बैठबे, त बहू देखही बे। अरे, ते मोर मजबूरी, मोर ये नहीं समझ पा। अरे का बता, अरे का बात है बता, हम सब संभाल लेबो, समझे? घर में रथे बहू। हाँ। अउ बेटी मन घला घरे में हवे। हाँ, हाँ, हाँ। अभी नवा नवा बर बिहाव करे हूँ। अरे। हाँ। मोला नी जमे ल धरे ना यार। हाँ? घर के बैठे उठे मोला नी जमे ल धरे ना। काबर त बताबे रे? भसलांग ले बाज जाथे जी। त ते कैसे तोर बाजथे, ससुरा बाजत बजाथे कि सुनी हुआ बे? ओ रंधनी कुरिया में चाहा वाहा बनात रथे। अब मैं हा बाल्टी ल धर के निंगहूँ, तन एक तो मैं मोर से धीरे से नहीं हो पाए, भसड़ांग ले। अब बाज देथे, दाई बाज देथे, ते पर। अबे वो अतनी में टीवी चालू नहीं कर देस कर बे। ये ना जीव हा छूटथे, तो तोर टीवी चलत रही कर बे। साले, हमर घर के दुख ला मैं जानहूँ, तोला का है, हाँ का? ये करा नहीं बैठना, वो करा नहीं बैठना। तोर घर में इसने होतिस रे साले, तब जानते ते। अबे, तब ये दबाती दबाती नहीं निकाल सकते रे। दबाती घर निकाल, तब बोले। अबे, बजा के घलो बताथे मोला। अरे भैया, सबो आदमी ओसने कही, त सबो आदमी ह तो इसने बहिर जाते रहू रे। कते? हैं? अरे, अभी साल भर ले बहू ला घर ले हम नहीं निकालन जी। हम कतका बड़े हम परेशानी में हते, हम जानथन। अच्छा, आज ते बाजथस कहाथस। हाँ। काली बहू कही वो मोर बाजथे कहिके। हाँ। आय, ससुर सुन डरही कहिके, त इसने इसने में थोगे रे। त मैं जानथंव ना। हाँ? सुबह होथे तहन मैं घर ले बाहिर निकल जाथंव। अच्छा। तते बखत ले घर के सब के सब उही, वो तुम्हार वो साले बनाए घला हे, ऐसे टाइप के बनाए हे साले हा, मोट डांट मनसे बाल्टी सन में एंथी नहीं किया। चल, ऐसा चल, ऐसा। बाल्टी सन में सोच नहीं, मैं साले जोर से लागत हे, अटक से। अबे तो बाल्टी ला पहले उहाँ रखो रे। कते में? वो जो टंकी बनाए हो। यार, हम मरत रही तो कहीं बाल्टी ला घाक थोड़े लगी। अबे कहीं आता, ये तक बड़ में तो धोवे लग के रहो रे। बात कर सकते हैं सर। देख रे भैया। कैसे? वो धीरे धीरे तुमन अपन आदत ला सुधारो। कते ला? आय? बचपन से हमर आदत खराब हे, त अभी कैसे सुधरही? अरे बचपन से हम खेत खार, डोंगरी, झाड़ी, अउ गुंडरा, ये मन में खेत के ओधम बैठ बैठ के टकराहन, घर के ओधम बैठ, झाड़ में अबे कते तो बैठी? सरकार के उतना पैसा में बनवा डारे हो, उतना कुरिया ह बन जाती। हाँ। त बना के दिन में नहीं कहे हो रे? कैसे? ये तेला मत बना, इतना खर्चा मत कर, हमन बहिर वो खोद डाल जाबो। ओकर काम लवा कैसे, हमर काम ला हम करथन। हाँ, हाँ, मस्त बोले। बहुत बढ़िया। अरे देख रे भैया, मोरो इज्जत के सवाल हे, हाँ। नौकरी सवाल हे। अच्छा। आय, बेसन में मोर सरपंच मार डरही। यो। अरे वो जा रे भैया वापस। आय, ये तो जुर्माना हवे, और तो, ये तो गरीब आदमी ले दे के ते खात पियत हे। हाँ। आय, 1000 रुपया जुर्माना हे आज से। हाँ। काबर नहीं मानथे कि नहीं? 1000 रुपया जुर्माना रखे मर्द मन। बाबा जात में 1000 रुपया? हाँ, और ये माई लोगन मन नहीं, 2000। अरे? हमार मन बर ज्यादा रखे, तुहर मन बर कम रखे। अरे, ये पाक रखे तू हमन मन वो। ये ह तो मर्द आदमी, हाँ। करिया डबरी। बाबा जात बोल ना। मर्द बोलथा। आय? बाबा जात बोल ना। बाबा जात, बाबा जात। परिया डहन का डरी। हाँ। अउ तुमन माई लोगन मन ह, अउ दुनिया जनवात हो। हाँ। भाई के बाबा जात मन घला पेट करत ला देखे ना हम। अपन करते करते चुपचाप तन नगाड़ा बरोबर पेट ला बजात माई लोगन मन। इखर सेती नहीं, तुहर मन में धारा उल्टा उल्टा डबल, डबल हो गए हे, तुहर 2000 हो गए, समझे? का पता बनी देन? आय? ए, कोतवाल, आय? अब से मोला वो बहिर डहनी जाना हे। अरे बहिर मत जा रे भैया, तो ओकर 1000 रुपया धरे तक कर, हम का कर? अउ एक बात अउ हे। हाँ। हाँ, तुमला बताना भुलात रहों। बता। ये दे, ये सरकार हा मोबाइल दे, अउ तुमन जबरदस्ती अभी कोई बैठे हो, हाँ। ते फट ले में टेकाए हो, फोटो खींचे हो। हाँ। हाँ। फोटो खींच दे, बता, खींचे हो। फोटो खींचू रे साले, अउ एक चिपकाहूँ तुहर मन के पाछू डाल के फोटो ल, समझे? मुँह ही नहीं। हाँ, क्लोजअप में खींचू, क्लोजअप में। नहीं तो मुँह ही नहीं का तू। अरे मुँह नहीं है। ऐसे कर बे। हाँ, बेशरम है साले। मैं बैठूँ ते मोर कम से कम 15 बाई 15 फोटो चिपकाबे ओकर। अब कैसे करबे? इसने सरकार हले फल खाई नहीं खाए। साले फोटो खींचू की डरवाथों, तब वो खींच दे कचरे काका जी, अउ ते तो अबे, तो और बात ला सुन ना। आदमी थोड़े खुश हो रहा, गुड़हान कर रहे। पीछू खींच पे। तब अउ का जी, वो ते कथे सो घर के कुरिया में बैठो, घर के कुरिया में बैठो, ऐसे कही के। का? मैं हमर गांव के हेल देखे सुखदेव ना। हाँ। सुखदेव देखे मैं एक दिन गयो था। आला रे। सुखदेव खा गयो था का? हाँ, काला देखे? ओकर वही तोहर बहिर खोली ला। शौचालय ला? हाँ, हाँ, वही ला। हाँ। त मैं के कस बैसाखू, तुंहर वो छोटे वाला वो कुरिया बनाथे, मैं जाथंव नहीं, हाँ। अइसे कहिके पूछेंव मैं। अच्छा। त वो कइसे कथे? का कथे रे? पानी कांजी गिरत हे भैया, चिक्कन छेना ल उंचे भर दे हन। मर गे रे सब रे, कोनो छेना धरे हे, त कोनो अउ कहीं धरे हे। हाँ। एक दिन अउ देखेंव, अइसे खोचका उहाँ नहीं हे, खोचका। हाँ, हाँ, डुबुल असन। डुबुल असन। हाँ। त सुखपति के कुकरी उंचे अंडा पारत रहा। ये तो होगे ना, एक झन के देखही अंडा पारत कुकरी, त सब घर के म पारही साले हा। त कोन हा बहिरी बइठही वो हमरे? मतलब बहिर नइ जाना हे। अरे बहिर मत जा रे भैया, आवा। 1000, हैं? कोतवाल, 1000 दंड हे। 1000 दंड हे कथंव। हम हाथ जोड़थन दादा, हम घर ले बहिर नइ जा रे भैया। अरे बाजे कि कहीं गल करे, ये डब्बा ला। आवा। वो बात ना मान जा। आओ ले, अब ले नइ जान। आय? आओ नइ जान। जा, घर में पचोबे, जा, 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 जा। ओकर फेंकना। अरे जब तक हमर सरकार हा, अरे तुंहरे मन बर कहत हंव महतारी, खास कर महतारी दीदी बहिनी मन बर। काबर? देखत हो ना, पेपर में, टीवी में, रेडियो में कतना समाचार आत हे। हमर बहिनी मन ह उदियल करके चली देथे। अरे अंधियार में अब काल तो का दूसरा गांव के का कबे, गांवे के लइका मन ह घलो उदबक हो गे हे। ना दाई दे चिन्हात हे, ना बहिनी चिन्हात हे, ना महतारी चिन्हात हे। अब तो संगवारी हो, तहू मन सोच लेव गा, वो गे हे ते मन हमरेच बहिनी, हमरेच दाई, हमरेच महतारी। आजकल का करथे, अंधियार में पहाती निकलथे माइच लोग में बिचारी मन, काबर निकलथे? कोई मरद मन मत आ जाए, कोई मत देख डरे, लेकिन उही हा काल बन जाथे। अंधियार में आदमी मन हा, मनखे मन हा, जेकर नियत खराब रथे, ते मन हा उदियल कर लेथे अउ अलहन कर डरथे। तो संगवारी हो, ये गांव हमर घलो कई घांव होगे अइसन घटना। एला मैं तो सीखो गा। अउ एक बात अउ हे, अभी के पढ़े लइके हमर बहिनी मन आए हे बहू अहू, ते मन ला ते खोर डहर जाबे, गांव भर के मरद, गांव भर के सियान, गांव भर के लइका मन देखत रथे। अउ हर गांव में ये तो जगह नहीं हे, बहिर बट्टा बइठे के जगह नहीं हे, त वो बिचारी मन हा सड़क तीर में नहीं बइठही, त कहाँ बइठही? अउ एक बात, बड़े जात नत्ता, छोटे के नत्ता जात हे, त का करही? उठ जथे बिचारी मन हा मुड़ी ल ढांक के, त वो हा शरमाथे का भैया, हमन शरम आना चाहिए कि बइठे ते हा तो हमरे घर के बहू हरे। त अइसे बात ल समझो संगवारी हो, अउ इज्जत ल बनाए रखो हमर बहिनी मन के अउ दाई मन के, अउ घरेच में जो शौचालय हमर सरकार ह बनात हे, तेमे बइठो, अउ जेखर नहीं बने हे, ते हमर पंचायत में आवेदन देहो, ओखर बर हम बनाबो, पैसा देबो, ईंटा, सीमेंट, गिट्टी सब लाबो। तो संगवारी हो, इज्जत ला बचाओ, अउ जय हिंद अउ जय भारत। ये थे जवारा परिवार के एक संदेश।